त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। आज संगवारी हो, आज 24 सितंबर और शाम के कितना बज चुके हे, 4 बज के 40 मिनट हो चुके हे। मैं 3 बजे रेडी होए हूँ कि वीडियो शूट करना है साड़ी कलेक्शन के, ऐसे करके आप मन जान गए साड़ी कलेक्शन के वीडियो हरे हा। और जस्ट मैं सेट करे हूँ, मतलब ना ट्राईपोड ला रखे हूँ और मोबाइल ला फिट करे हूँ ना, और सब ला निकाल के रख दे रहे हूँ, साड़ी वाड़ी ला जो भी दिखाना है तेला, और लाइट गोल। फिर ना बड़ा मुश्किल से ना अभी लाइट पता नहीं कितना टाइम से आ रही, मोला नहीं पता, लेकिन बहुत टाइम के बाद ना, मतलब माँ अभी ना हॉल में रहे हूँ त लाइट चालू करिस ना, तब फिर जाना कि लाइट आ गई करके। और अब लाइट की बात ला छोड़ो, और मैं यहाँ वीडियो के स्टार्ट करत हूँ। संगवारी हो, आप मन कमेंट करे रहो कि साड़ी कलेक्शन बताओ ऐसे करके, साड़ी के और ज्वेलरी कलेक्शन। तो अभी वो पता नहीं, और चूड़ी कलेक्शन, बहुत सारा कलेक्शन बताए बोले हो आप मन ह, लेकिन अभी मैं फिलहाल में साड़ी कलेक्शन ला हूँ। और ये साड़ी सब मैं पहन चुकी हूँ, वही सब साड़ी हरे। तो चलो मैं दिखात हूँ आप मन, और ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर करो संगवारी हो, काबर बहुत मुश्किल से बनथे वीडियो हा। और मैं पहली बार बनात हूँ साड़ी कलेक्शन के ऐसे, और पिछले बार बना रहे हूँ मोर माँ के तीजा के साड़ी के रिहिस तेला, और मोर बहन के, दोनों के ना तीजा के साड़ी कलेक्शन ला बताए रहे हूँ। और ए बार के तो मोर खुद के साड़ी कलेक्शन ला नहीं बता हूँ, लेकिन ऐसे पहली बार बतात हूँ, शादी के बाद पहली बार साड़ी कलेक्शन मोर। और कैसे लगी आप मन कमेंट करके बताओ। वीडियो ला स्टार्ट करथन। चलो पहला कलेक्शन बताता हूँ। जब पहली बार पहने हूँ मैं, हाँ वही पहली बार बतात हूँ, पहली बार पहने रहे हूँ ना। तो ये हरे संगवारी हो मोर पहला साड़ी। और मतलब इला मैं पहला काबर बोलत हूँ, काबर कि मैं शादी होके आ हूँ ना, तो पहली बार मतलब यहाँ आ हूँ तो ना यही ला पहन के आ रहे हूँ। शादी के बाद ना मतलब एक साथ मोर विदाई हो गई रहिस ना, ओकर बावजूद भी फिर ना मतलब लेके जाथे ना ऐसे, तो मोर माँ पापा मन लेके चले गए रहिस। ओकर बाद ना मोला ले बर आए रहिस मिस्टर जी हा, तो ये साड़ी ला पहन के आ हूँ मैं यहाँ वापिस ससुराल आ हूँ ता। एकर वजह से मैं बोला था पहला साड़ी हरे करके। और एला मैं अभी तीजा में भी पहने रहे हूँ, आप मन देखे हो तीजा में पहने रहे हूँ, और बहुत सुंदर कलर हे हा। एकर कलर ना मोला बहुत प्यारा लगथे। सिंपल से बनारसी जैसे रहथे ना, ऐसे डोला सिल्क बोल, का बोलथे मोला नहीं पता है कपड़ा के नाम, लेकिन बहुत अच्छा है साड़ी, एकदम सुंदर से। तो मतलब नहीं, एकदम आर पार दिखथे, लेकिन एकर प्रिंट मन बहुत सुंदर है। एक बार में ना एक कलर मोला बहुत पसंद है इसे। और ऐसी ना दो ठो साड़ी है मेरे पास, कलर बस अलग है। तो ये हरे संगवारी हो मोर पहला साड़ी, इसमें ज़्यादा कुछ नहीं है, सिंपल ही ऐसी है। और एकर ये है पल्लू, पल्लू थोड़ा अलग है, लेकिन पल्लू मोला वो नहीं लगिस उतना अच्छा ये पल्लू भी। तो ये देखो, ये ज़्यादा नहीं दिखना संगवारी हो। ये है मोर पहला साड़ी। और एकर ब्लाउज, एकर ना जो ऐसी है ना, ऐसी से मैं एकर ब्लाउज, लेकिन वो वाले मोर ब्लाउज बिल्कुल भी पसंद नहीं है इसना, तो ओकर वजह से ना मैं है ना ऐसे मीटर में मिलथे ना, वो वाले कपड़ा के सिले हूँ। तो ये हरे एकर ब्लाउज, ये है ना प्रिंसेस कट में सिले रहे हूँ मैं यहाँ। और ये बैलून पैटर्न अच्छा लगथे, पहने से अच्छा दिखथे, मस्त रहिस हे। मैं फोटो लगा दूँ, जो भी साड़ी पहनूँ ना ओकर एक ठो फोटो लगा दूँ, होही त ये बैलून वाले अच्छा दिखथे। और एकर बैक डिजाइन ना बहुत सारा मैं ऐसी वाले में बैक डिजाइन सिले हूँ, मोला बहुत पसंद है इसे डिजाइन ह, एकर वजह से मैं यहाँ ऐसी सिले हूँ। ये देखो एकर बैक डिजाइन, बैक पीछे हुक वाले हे संगवारी हो, ठीक। तो सामने कट हे देखो आस्तीन में, ओके, सामने गला, ठीक। ये हो गया पहला साड़ी। अब सेकंड साड़ी निकला। ये हरे मोर सेकंड साड़ी। एला मैं हा अभी फरहार के दिन ना पहने रहूँ, फरहार के अगला दिन ही शायद, मतलब एकर फोटो वीडियो डला है अभी यूट्यूब में, पता नहीं फरहार के अगला दिन हरे शायद, क्या ओकर एक दिन बाद के हरे, वही मैं पहने रहूँ। अब ये साड़ी ना मैं सेकंड बार वही में पहने हूँ, और फर्स्ट बार ना मोर माँ यहाँ मैं गे हूँ ना तब पहने रहूँ। सिंपल से कुछ नहीं है, बस ना, ये जो दिखत ना, ये सिर्फ ऐसे ही, मतलब कपड़ा, ये ऐसे बने हे, का बोलथे ना, कलर वाले जो रथे ना, ओकर से बने हे। और ये सिर्फ बॉर्डर बस हे। और ये साड़ी मैं ना कौन सा साल में ले हूँ, 2022 या 23 में ले हूँ मैं हा। बस सिंपल है संगवारी, कुछ नहीं है, बॉर्डर है बस वही। ठीक, ये हो गया मोर सेकंड साड़ी। अब एकर ब्लाउज दिखात हूँ, एक गोल्डन में है, लेकिन एकर ब्लाउज ना सिल्वर में दे दे हे, तो सब ला थोड़ा अजीब लगथे अलग। लेकिन एकर मेन कपड़ा भी दे हे कि ब्लाउज सिल सकन, लेकिन वो नहीं सिले हूँ, नहीं सिलना चाहूँ बस एकर वजह से नहीं। और ये देखो, पूरा हैवी है एकर ब्लाउज है एकदम, बहुत बड़े साइज के हरे, लेकिन एला मैं काट पीट के अपन साइज के बना हूँ, प्रिंसेस कट में ही, मतलब ये ना वन टक्स वाले हरे, तो वैसे मैं बना हूँ, खुद ही सिले हूँ संगवारी हो, मतलब फिर से निकाल के ओला पीट के ना बैक डिजाइन में कुछ नहीं डाले हूँ, काबर कि ऐसे ही ठीक लगिस हे मोला ना। एक तो ऐसे ही हैवी है ब्लाउज, और कुछ ज़्यादा करूँ ताम झाम हो जी, अच्छा नहीं लगे, एकर वजह से मोला ऐसे ही ठीक लगिस। ये देखो, ओके, ये होगे सेकंड। और थर्ड वाले साड़ी कलेक्शन है बहुत मतलब ना ज़्यादा ही अच्छा है। ये साड़ी ना बहुत पसंद करथे मिस्टर जी हा, तो एकर वजह से मैं बोलत हूँ। पहला साड़ी है ना वैसी टाइप की है, बस एमे के प्रिंट भी अलग है, लेकिन कपड़ा ना सेम है दोनों के। और ये वाले साड़ी ना मैं हा अभी मोर मया आ गे हूँ तीजा, तब मैं पहने रहे हूँ। मतलब सब ला ना अभी तीजा में ना सेकंड बार पहनो, और भी रहिस हे, लेकिन मैं ब्लाउज नहीं सिल पा रही हूँ, ओकर वजह से नहीं पहने हूँ। देखो सिंपल से, अगर नीचे ऐसे बने, ज़्यादा खोल के नहीं दिखलाओ संगवारी हो, जमाना है मोला भी एकर बाद जमाए में दिक्कत नहीं है, लेकिन वीडियो लंबा हो जाए। अब एकर पल्लू है, देखो पल्लू ऐसे, एकर भी फोटो लगा दूँ मैं हा, जितना भी दिखलाऊँ ना सबके फोटो लगा दूँ, और वीडियो सब बहुत लंबा हो जाथे। ठीक, और ये ला बहुत पसंद करथे साड़ी ला, मतलब ना ये वाले साड़ी तोर में अच्छा दिखथे ऐसे बोलथे मिस्टर जी हमारा, तो मोला भी बहुत ज़्यादा पसंद है। ठीक, अब एकर ब्लाउज, एकर पल्लू में जैसे है ना वैसे में एकर ब्लाउज है, तो ओकर वजह से मैं ये सिल दे हूँ। एकर काबर कपड़ा नहीं मिलिस और दूसरा टाइप के मिलतिस ना मीटर वाले में ना, तो मैं सिल देते हूँ एकर लिए भी, लेकिन यही ठीक। और ये हरे बैलून पैटर्न, लेकिन ये वाले अस्तीन ना मोला बिल्कुल मोर में अच्छा नहीं लगे, मतलब सिले बर सिले हूँ, जैसे भी अच्छा जो भी नया डिजाइन आथे सिलना चाहत हूँ, सिले भी हूँ, लेकिन एकर ब्लाउज ये मोला बिल्कुल पसंद नहीं आए अस्तीन हा। अब ये भी है ना प्रिंसेस कट है संगवारी हो, प्रिंसेस कट में सिले हूँ। सब ना अभी प्रेस करके नहीं रखे हूँ तो हो गई, प्रेस करना है लेकिन करूँ मैं अब। अउ बैक डिजाइन, बैक में कुछ नहीं संगवारी हो, पीछे बस ऐसी डोरी लगा हूँ और थोड़ा से ट्रायंगल वाली चीज वो कर। ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो। मिस्टर जी ला बहुत पसंद है साड़ी हा। ये देखो, अच्छा से नहीं दिखत है, ये ऐसे है, मंदिर आकार में रथे ना, ऐसे जाके ऐसे वाले में है, तो ऐसे टाइप के है। और एकर फ्रंट हुक वाले है, हुक वाले ज़्यादातर पहनता हूँ, हुक वाले सिले हूँ, पर वैसे डेली यूज़ के वाले ब्लाउज में, मतलब वो वाले सिल हूँ, का बोलथे, बटन वाले। वो हो गया तीसरा कलेक्शन। और चौथा हा सिंपल है, सोबर है, जो भी है, लेकिन ये भी स्पेशल है, काबर ये हा मोर वट सावित्री के हरे। अभी वट सावित्री उपास रहे हूँ, वीडियो नहीं डाले हूँ, लेकिन सिंपल से, मतलब तय नहीं रहिस उपास रहना, जस्ट 2-3 दिन पहले ही मोर पता चलिस कि हमला उपास रहना है। अब एक ही दिन में, मतलब मैं एकर ब्लाउज ला सिले हूँ मैं हा, सिंपल से। एला मैं बहुत बार पहन चुकी हूँ, अभी ब्लॉग सब में भी पहनूँ, काबर कि हल्का है ना, तो घर में पहनना ठीक लगथे करके मैं घर में भी पहन लेता हूँ और मार्केट वार्केट जाबे तो भी पहन सकता है, ऐसा करके। बस बॉर्डर बस है एकर, बॉर्डर सब में ऐसे ही पूरा लाइनिंग लाइनिंग दे सब पूरा ऐसे। ओके, तीसरा एकर ब्लाउज इमरजेंसी में सिलाए रहिस एकदम, मतलब ना, अउ एमे ज़्यादा फिटिंग नहीं करे रहूँ, सिर्फ एक ही बार फिटिंग करूँ, वही चीज मैं पहने हूँ, बस एक दिन भर काम चलाऊ हो जाए ऐसे करके। अउ ये हरे एकर ब्लाउज, सिंपल से हे, लेकिन मैं लेस वेस लगा के बस दरकने वाले कपड़ा रथे ना, तो ओकर बहुत झंझट रथे संगवारी हो। तो ये भी ना एकदम ना कपड़ा ह ना एकदम दरकथे ना, जो वैसे वाले कपड़ा हरे, लेकिन का करबे, सिले लगथे कभी कभार कि सेम वो हो जाए करके। टाइम रहतिस तो मैं दूसरा वो कर देता हूँ, इमरजेंसी में ले हूँ मैं। ये देखो, पान कलर के हे और एकर अस्तीन एकदम सिंपल से बस बॉर्डर हे, देखो। और मोला ज़्यादातर ना फुल अस्तीन यहाँ तक पहनना ना ठीक लगथे, हाफ अस्तीन ना थोड़ा ठीक नहीं लगे, मैं ज़्यादा ही पतली लगथों ऐसे लगथे मोला। और पतली वाले बाद भी एकदम अच्छा नहीं लगे छोटे अस्तीन ह। और एकर बैक डिजाइन, एमे लेस लगे संगवारी हो, अउ एमे मोती डाले हूँ, मोती बस डाले हे, अच्छा से नहीं दिखत होही, लेकिन मैं मोती बस डाले हूँ। और बैक है ना गोल हे, गोल हे, एमे भले दिखत होही अलग। ये हो गए मोर चौथा साड़ी। अब पांचवा दिखलात हूँ। पांचवा ला ना मेहा ना अभी मोर सास यहाँ गे रहे हूँ ना, तो मेहा घूमे ल गे रहे हूँ महादेव घाट ना, तो मेहा एला मैं पहने रहे हूँ। और ये साड़ी बहुत हल्का है एकदम। और ये साड़ी ना मोर मम्मी अपन बर ले रहिस हे, लेकिन ना ओकर में ना थोड़ा मोर मम्मी मोटी है ना, तो ओकर में ना नहीं होइस हे। और एकर ब्लाउज भी ना नहीं रहिस हे, एकर ब्लाउज मतलब ये साड़ी बस रहिस हे, एकर ब्लाउज नहीं रहिस हे रे, तो कम पड़त रहिस हे, वो इमरजेंसी में फिर मैं बोले मैं रख लेता हूँ ऐसा करके, तो फिर मैं रखे, वही टाइम शादी रहिस तो। और एकदम अच्छा एकर कलर है, और देखत भी हो आप मन कितना सुंदर दिखत हे। सब में इसी दे संगवारी हो, पूरा आप मन ला खोल के दिखला देते हो, देखो एकदम अच्छा है। मैं नया नया आए हूँ ना जब स्टार्टिंग में, तब मैं पहने रही हूँ एला। शादी के 3 या 4 दिन बाद मैं साड़ी पहने रही हूँ मैं, और चूड़ी पहने रही हूँ वेलवेट के, तो वो पूरा चूड़ी के ना वेलवेट मन निकल निकल गे रहिस हे। ये हरे पांचवा साड़ी मोर, ठीक। और ओकर ब्लाउज नहीं रहिस ना, और मैं अचानक में अस्तर फाल ले बर गे रही हूँ ना, तो ओकर बर मतलब और ब्लाउज सिलना है ऐसे करके, तब फिर मोला ये वाले कपड़ा मिलिस, ये देखो। तो फिर मैं हा ये कपड़ा ला ले लेव और एकर ब्लाउज बना देव, और दोनों सेम दिखथे। देखो अस्तीन में ना मतलब नेट के ले हूँ, और जो अभी वो वाले निकले ना पफ स्लीव वाले, का बोलते यार, नाम नहीं पता एकर, भूल गई मैं, याद नहीं आ संगवारी हो, लेकिन ना ये बहुत बहुत सारा हम सिले हूँ मैं, मतलब मोर बहन के ब्लाउज में भी सिले हूँ इसी वाले, का बोलथे नहीं पता। तो ऐसे वाले हरे, एकर फोटो लगा दूँ अगर होही त संगवारी हो ये साड़ी के। और ये हरे कटोरी वाले ब्लाउज सिले हूँ मैं, हाँ कटोरी वाले पहन हूँ ऐसे करके कटोरी वाले सिले हूँ। और सिंपल से संगवारी हो गोल गला सिले हूँ ज़्यादातर, मतलब लगिस हे कटोरी वाले सिलथों ना तो मोला लगथे गोल गला ही सिंपल ठीक से सिलूँ ऐसे करके। ये हो गई पांचवा साड़ी। अब छठा साड़ी स्पेशल है, काबर ये साड़ी भी ना मैं है ना 2022 में खरीदे रहे हूँ, दिवाली के बाद हरे शायद या दिवाली पहले हरे। ये पिंक वाले साड़ी खरीदे रहे हूँ, पिंक वाले और एला दोनों साथ में खरीदे रहे हूँ। वो टाइम शादी के बात चलत रहिस हे, लेकिन तय नहीं रहिस हे होए के। और ये साड़ी स्पेशल भी है, काबर एला पहली बार मैं लाडो के बर्थडे में पहने रहे हूँ। जानथो लाडो ला आप मन हा, नहीं जानत हो तो देखो, बहुत सारा वीडियो डला है एकर, ठीक। और सिंपल से है और एकर बॉर्डर बस है और मतलब अच्छा लगिस हे हा। एकर प्राइस शायद ना 12 या 1350 के रहिस हे हा। वो टाइम अच्छा चलत रहिस हे कपड़ा ह, तो कपड़ा के वजह से ले हे, मतलब कपड़ा के वजह से मतलब हवे महंगा। ये कपड़ा थोड़ा अलग टाइप के, शाइनिंग में और थोड़ा ना मोटापन में। और बॉर्डर दे हे संगवारी हो, देखो पूरा सब में पूरा बॉर्डर दे हे। और ठीक, गला भी सूख गए संगवारी हो। सब में ऐसे दे हे, देखो प्रिंट, ऐसी प्रिंट दे हे पूरा नीचे नीचे में सब तरफ दे हे, चारों तरफ, ठीक। छठा साड़ी। अब ये हरे एकर ब्लाउज और एला मैं हा लाडो के, मोर तय नहीं रहिस हे कि लाडो के बर्थडे में पहनना है करके। अचानक मोला कपड़ा नहीं मिलिस हे ना, तब फिर मैं सोचे यही चला मैं पहनूँ ऐसे करके। और टाइम ट्रेंडिंग में चलत रहिस हे बेल्ट वाले ना, एकर बेल्ट ना फिर मैं बना हूँ, मतलब कपड़ा से बना हूँ, यही कपड़ा के मैं बेल्ट बना हूँ। पाइप लेस वाले चलत रहिस ना, तो पाइप लेस ला ले हूँ और बना हूँ। और ये वाली एकन झूलन लटकन है, मतलब ऐसे बांधे रहे हूँ, ऐसे। लाडो के बर्थडे के पहने रहूँ, तो अगर वो वाले फोटो होही ना तो दिखलाहूँ आप मन ला, डालहूँ फोटो ला, लगा दूँ। और ये एकर ब्लाउज वाइट में काबर मैं डाले हूँ, काबर कि वाइट में एमे दे हे ना, तो ओकर वजह से मैं वाइट पाइपिंग डाले हूँ एकर, मतलब ले रहे हूँ वाइट कपड़ा। और बटन, ये पोटली वाले सिले हूँ एला सामने, पीछे हुक हे और प्रिंसेस कट। और ये एकर बैक डिजाइन, बैक डिजाइन कर। अब ये मैं ज़्यादा नहीं करे हूँ, ऐसे सिंपल से रखे हूँ, सिंपल से। अब ये एकर हरे अस्तीन, ये कपड़ा के मतलब ना, ये कपड़ा ना हाफ, मतलब सिंपल सिलहूँ ऐसे सोचत रहे हूँ ना, सिंपल से। फिर मैं सोचे एकदम लेडीज जैसे वाले होही, मतलब मैं लड़की हूँ और लेडीज जैसे ऐसे थोड़ा ना पहनूँ, कम से कम लगना चाहिए कि हाँ साड़ी पहने तो अभी मॉडल जैसे थोड़ा चलत हे, मतलब जैसे सिंपल लड़की मन रथे ना, अचानक पहनथे पार्टी वियर, वैसे टाइप के पहने, वैसे टाइप के लगना चाहिए ऐसे करके। फिर मैं हा ऐसे वाले सिले हूँ अस्तीन ला। और एकर अस्तीन भी बहुत सुंदर है, बैलून एमे वाले दिखत। अब मैं हा तो ऐसे बैलून वाले पहने हूँ संगवारी हो, तो मोला कैसे दिखहूँ ऐसे लगथे। अब मैं चूड़ी पहनूँ ना तो ये घुस नहीं पाए ना, तो ठीक संगवारी हो। देखो फोटो लगा लूँ अपन। पैर मन में बैठे बैठे भी वो हो जाथे। छठा के सातवां संगवारी हो। अब ये हरे सातवां बोलूँ शायद, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, ये सातवां हरे संगवारी हो, पीला कलर के। और ये दोनों मोला सेम लगथे। और ये साड़ी मैं बहुत बार पहन चुकी हूँ, बहुत हल्का है, बहुत सॉफ्ट लगथे। ये भी वैसी है, तो ऐसे। और देखो, और एकर सिंपल से पूरा सब तरफ, चारों तरफ ऐसी दे हे, नीचे में भी पूरा ऐसी दे हे। और एकर नीचे के लेस मन निकलत जाथे संगवारी हो, देखो। एला भी मैं नया नया आए रहूँ ना, तो स्टार्टिंग में पहनत रहूँ ऐसी, घर में पहनूँ। फिर मैं बोली घर में एकदम ऐसी पहन पहन के रखूँ ऐसे करके। फिर थोड़ा ये सब जो पहने हूँ ना, यही सब ला फिर पहनना स्टार्ट कर। एकर ब्लाउज भी है, लेकिन मैं अलग ब्लाउज ला पहने हूँ, काबर ये मोला कंफर्टेबल लगत है। ठीक है, ये साड़ी। और एला मैं बांधे हूँ संगवारी हो, अभी बांधे रहे हूँ बस, एकर बताओ। अब ये एकर ब्लाउज ऐसे वाले निकले संगवारी हो, मतलब ये प्रिंसेस कट हरे ब्लाउज हा, अउ अभी बीच में निकले रहिस यहाँ पे ना चुन्नट बनाए वाले ना, तो मैं वैसे वाले बनाया हूँ। तो अब प्रेस नहीं होय तो ऐसे दिखत हे, और प्रिंसेस कट हरे। अउ एकर अस्तीन हा, ये देखो ऐसे सिंपल से है, अउ हार्ट बीट बना हूँ दिल वाले, एमे अलग दिखत हे संगवारी हो, एमे दिल बने, दिल, दिल। अउ ये करो अस्तीन के कोना कोना में ऐसे डाले हूँ, मतलब लास्ट में। अउ ये एकर बैक डिजाइन, एक गला के हरे संगवारी। वीडियो सब अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब करो। और फिर से नया वीडियो सात ठो साड़ी बताऊँ और आगे पता नहीं अब देखथन और का कलेक्शन है। ये वाले वीडियो में ज़्यादा से ज़्यादा व्यू है ना, तो मैं हाँ आज जब नया नया कलेक्शन बताऊँ, बहुत सारा और भी साड़ी ब्लाउज है, तो सब लगी मैं दिख रहा हूँ। और अभी के लिए मैं वीडियो एंडिंग करता हूँ, तब तक हमारे यहाँ के चालू हो गए, वहाँ टीवी देखते थे, हाँ, ये सब लोग जमा हूँ, कॉपीराइट आज भी करे ये गए थे। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सुनाई हो।